Assalamu alaikum. As in previous lecture we have discussed about the real numbers, that what are real numbers, as we have discussed the definition of real numbers and rational numbers, irrational numbers. Today we will discuss about the types of decimal fraction. पोएं लेक्चर में असां इहो पढ़ियोसीं त असांजे रियल नंबर छा हूंदा आहिनि, त यूनियन हूंदी आहे रेशनल नंबर्स जी ऐं इरेशनल नंबर्स जी. वरी पढ़ियोसीं त रेशनल नंबर्स छा हूंदा आहिनि, असांजा इरेशनल नंबर्स छा हूंदा आहिनि. अॼु असां पढ़ंदासीं त टाइप्स ऑफ डेसिमल फ्रैक्शंस, यानी डेसिमल फ्रैक्शंस जा असांजा घणा टाइप्स थींदा आहिनि. त डेसिमल फ्रैक्शंस जा असांजा ॿ टाइप्स थींदा आहिनि. हिकिड़ा थींदा आहिनि टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन ऐं ॿियो जेको आहे उहो असांजो छा आहे, नॉन टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन. हाणे टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन जो मक़सदु छा आहे, अ डेसिमल फ्रैक्शन इन विच डेसिमल पार्ट कंटेन्स फिनाइट नंबर ऑफ डिजिट्स. अहिड़ो डेसिमल फ्रैक्शन जंहिंमें असांजे डेसिमल पार्ट में फिनाइट नंबर ऑफ डिजिट्स हुजनि, या अ डेसिमल फ्रैक्शन इन विच डेसिमल पार्ट कंटेन्स काउंटेबल नंबर ऑफ डिजिट्स, या अहिड़ो डेसिमल फ्रैक्शन जंहिंजे डेसिमल पार्ट में असांजो जेके डिजिट्स हुजनि उहे काउंटेबल हुजनि, यानी उहे इनफाइनाइट न हुजनि, असां उन्हनि खे काउंट करे सघूं था. असां उनखे छा चवंदा आहियूं त उहो असांजो कहिड़ो डेसिमल फ्रैक्शन आहे, उहो असांजो टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन आहे. जेकॾहिं फॉर एग्जांपल मां मिसाल थो खणा 4.75. हाणे डेसिमल पार्ट हे आहे, इन जा डिजिट्स तव्हां काउंट करे सघो था, ॿ डिजिट्स आहिनि, इन जा डिजिट्स फिनाइट आहिनि, त असां इनखे छा चवंदासीं त हे असांजो कहिड़ो डेसिमल फ्रैक्शन आहे, असांजो टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन आहे. यानी टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन जो मक़सदु इहो आहे त डेसिमल पार्ट में जेके तव्हांजा डिजिट्स हुजनि उहे काउंटेबल हुजनि, उहे फिनाइट हुजनि, उहे लामहदूद न हुजनि, त तव्हां उनखे छा चवंदव, उहो तव्हांजो छा आहे, टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन. उन खां पोइ आहे तव्हांजो नॉन टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन. नॉन टर्मिनेटिंग नाले मां ई ज़ाहिर आहे, फर्स्ट वन आहे त टर्मिनेटिंग, यानी तव्हांजा जेके डिजिट्स हुजनि उहे फाइनाइट हुजनि, उहे ख़तमु थी वञनि, उहे टर्मिनेट थी वञनि, त उनखे टर्मिनेटिंग चइबो आहे. नॉन टर्मिनेटिंग यानी जेको असांजो टर्मिनेटिंग न हुजे, इन जो मक़सदु छा थियो, यानी अहिड़ो डेसिमल फ्रैक्शन जंहिंमें असांजे डेसिमल पार्ट में जेके डिजिट्स हुजनि उहे असांजो छा हुजनि, इनफाइनाइट हुजनि, या जंहिंमें असांजे डेसिमल पार्ट में जेके डिजिट्स हुजनि उहे अनकाउंटेबल हुजनि, त असां उन्हनि खे छा चवंदासीं त उहो असांजो कहिड़ो डेसिमल फ्रैक्शन आहे, नॉन टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन. यानी नॉन टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन खे तव्हां कीअं डिफाइन करे सघो था, अ डेसिमल फ्रैक्शन इन विच डेसिमल पार्ट कंटेन्स infinite number of digits, या a decimal fraction in which decimal part contains uncountable number of digits is known as नॉन टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन. हाणे जेकॾहिं मां मिसाल लिखां, फॉर एग्जांपल 4.7537 अप टू सो ऑन हलंदा वञनि, यानी इन जे डेसिमल पार्ट में जेके डिजिट्स आहिनि मां उन्हनि खे काउंट नथो करे सघां, उहे अनकाउंटेबल आहिनि, उहे इनफाइनाइट आहिनि, त मां छा चवंदुसि, मुंहिंजो कहिड़ो डेसिमल फ्रैक्शन आहे, नॉन टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन आहे. या जेकॾहिं मां लिखां 7.373737 अप टू सो ऑन, हाणे इहो बि मुंहिंजो छा आहे, नॉन टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन आहे. छो, छाकाणि त इहो असांजो छा थो थिए, ख़तमु नथो थिए, टर्मिनेट नथो थिए. असांजो इन में अनकाउंटेबल नंबर ऑफ डिजिट्स आहिनि, त असां छा चवंदासीं त इहो बि असांजो छा आहे, नॉन टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन आहे. यानी असांजा नॉन टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन जा ॿ क़िस्म थींदा आहिनि, हिकिड़ो असांजो रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन आहे, ॿियो असांजो छा आहे, नॉन रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन आहे. हाणे रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन जो मक़सदु छा हूंदो आहे, यानी अहिड़ो असांजो नॉन टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन जंहिंमें असांजे डेसिमल पार्ट में छा हुजनि, रिपीटेड नंबर ऑफ डिजिट हुजे, या रिपीटेड नंबर ऑफ बल्क ऑफ डिजिट्स हुजनि. यानी भले असांजो हिकिड़ो डिजिट रिपीट थिए या असांजा बल्क ऑफ डिजिट्स रिपीट थियनि, त असां उनखे छा चवंदासीं, उहो असांजो छा आहे, रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन. हाणे बल्क ऑफ डिजिट्स जो मक़सदु छा आहे, हिकिड़ो डिजिट हुजे, या तव्हांजा ॿ डिजिट हुजनि, या 3 हुजनि, या 4 हुजनि, यानी हिक खां वधीक डिजिट्स हुजनि जेके रिपीट थियनि डेसिमल पार्ट खां पोइ, त उनखे असां छा चवंदासीं, उहो असांजो छा आहे, रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन. फॉर एग्जांपल जेकॾहिं मां लिखां 0.333 अप टू सो ऑन, हाणे इहो मुंहिंजो छा आहे, इहो मुंहिंजो आहे रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन. छो, छाकाणि त हिते असांजो हिकिड़ो डिजिट डेसिमल पार्ट में रिपीट थो थिए, जेको असांजो छा आहे, 3 आहे. या जेकॾहिं इन जो ॿियो मिसाल खणां मां 0.3434, हाणे हिते मुंहिंजा 34 डिजिट्स जेके आहिनि उहे रिपीट था थियनि डेसिमल पार्ट में, त मां छा चवंदुसि, इहो मुंहिंजो छा आहे, रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन आहे. हालांकि इहे क़िस्म छा जा आहिनि, नॉन टर्मिनेटिंग जा आहिनि, यानी इहे बि असांजा खुटंदा कोन, हलंदा वेंदा. इन्हनि में बि जेको असांजो नंबर ऑफ डिजिट्स आहे उहे असांजा छा आहिनि,
उहे असांजा इनफाइनाइट आहिनि या उहे असांजा अनकाउंटेबल आहिनि, त इन खे चइबो आहे रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन। उन खां पोइ आहे तव्हांजो नॉन रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन। इन नॉन रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन जो मक़सदु छा हूंदो आहे, अहिड़ो डेसिमल फ्रैक्शन जंहिंमें तव्हांजे डेसिमल पार्ट में छा हुजे, डेसिमल पार्ट कंटेन्स नॉन रिपीटेड नंबर ऑफ डिजिट्स, जंहिंमें जेके तव्हांजा डिजिट्स हुजनि उहे नॉन रिपीटेड हुजनि, उहे रिपीट न थियनि, त तव्हां उनखे छा चवंदव, उहो तव्हांजो छा आहे नॉन रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन। जेकॾहिं फॉर एग्जांपल इन जा मां मिसाल थो खणा, हाणे इहो मुंहिंजो छा जो मिसाल आहे, नॉन रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन जो 7.34213579 अप टू सो ऑन, यानी ये असांजा हिते इन एग्जांपल में असांजा डिजिट्स जेके आहिनि डेसिमल पार्ट में उहे रिपीट ई नथा थियनि, उहे अनरिपीटेड आहिनि, नॉन रिपीटेड आहिनि, त असां इनखे छा चवंदासीं कि असांजो छा आहे नॉन रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन आहे। उन खां पोइ लिखियल आहे 2.797654 अप टू सो ऑन। हाणे इन में बि जेके असांजा डिजिट्स आहिनि उहे छा था थियनि, रिपीट नथा थियनि, उहे असांजा हलंदा ई था वञनि, यानी रिपीट न आहिनि, त असां इनखे छा चवंदासीं, इहे बि असांजा नॉन रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन आहिनि। हाणे तव्हांखे इहो ॾिसणो आहे त तव्हांजा कहिड़ा जेके आहिनि उहे छा आहिनि, इन्हनि मां कहिड़ा टाइप्स जेके आहिनि डेसिमल फ्रैक्शन जा उहे रेशनल आहिनि, ऐं कहिड़ा टाइप्स असांजा जेके आहिनि उहे छा आहिनि इरेशनल आहिनि। हाणे जेको फर्स्ट आहे पर टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन, उहो छा आहे, यानी टर्मिनेट थी वञे, यानी जंहिंमें फिनाइट नंबर ऑफ डिजिट्स हुजनि डेसिमल पार्ट में, या जंहिंमें असांजो डेसिमल पार्ट में काउंटेबल नंबर ऑफ डिजिट्स हुजनि, त उनखे चइबो आहे टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन। हाणे जेको टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन आहे उहो तव्हांजो रेशनल नंबर आहे, छो छाकाणि त तव्हां उनजी पॉइंट ख़तमु करे उनखे P/Q या न्यूमरेटर ऐं डिनोमिनेटर फॉर्म में चेंज करे सघो था, तंहिंजे करे तव्हां इन टाइप टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शन खे छा चवंदो, इहो तव्हांजो छा आहे रेशनल आहे। फॉर एग्जांपल जेकॾहिं मां लिखियो इन जो मिसाल 4.75, इनखे मां रेशनल में चेंज कयां, पॉइंट ख़तमु कयां 1 2 डिजिटनि पॉइंट खां पोइ, त हे असांजो थी वेंदो 475/100, यानी मां इनखे चेंज करे सघां थो P/Q फॉर्म में या न्यूमरेटर डिनोमिनेटर फॉर्म में, त मां छा चवंदुसि त जेके बि टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शंस हूंदा उहे मुंहिंजा छा हूंदा, रेशनल नंबर्स हूंदा। उन खां पोइ नॉन टर्मिनेटिंग डेसिमल फ्रैक्शंस जा असां ॿ क़िस्म पढ़ियासीं, रियकरिंग पढ़ियो ऐं नॉन रियकरिंग पढ़ियो। हाणे जेको रियकरिंग हूंदो उहो तव्हांजो रेशनल हूंदो, बाक़ी जेको नॉन रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन आहे उहो तव्हांजो छा आहे इरेशनल नंबर आहे, छो छाकाणि त जेको रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन आहे उनखे मां चेंज करे सघंदो आहे, उनखे चेंज करे सघूं था असां छा में P/Q फॉर्म में या अंश ऐं छेद जी सूरत में, तंहिंजे करे असां रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन खे छा था चऊं, उहो असांजो रेशनल आहे। बाक़ी जेको नॉन रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन आहे उहो तव्हांजो छा आहे इरेशनल नंबर आहे, छो छाकाणि त तव्हां उनखे चेंज नथा करे सघो P/Q फॉर्म में या न्यूमरेटर ऐं डिनोमिनेटर फॉर्म में, तंहिंजे करे नॉन रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन खे चइबो आहे इरेशनल नंबर्स। जेके बि तव्हांजा नॉन रियकरिंग डेसिमल फ्रैक्शन हूंदा उहे तव्हांजा छा हूंदा इरेशनल नंबर्स हूंदा।